जोहार जी संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल में आप सभी मन के स्वागत, वंदन, अभिनंदन। बड़े मन के चरण वंदना अउ छोटे मन ला मया दुलार। त संगवारी हो, आज के नया ब्लॉग के शुरुआत करत हों मैं अभी। के बज गे मोला पता नहीं है टाइमिंग के, शायद 1 बज गे होही काते। अउ अभी दोपहर के खाना पीना बनत हे अउ सब्जी में बनही आज कोतरी मछली, है ना। कोतरी किहिस काते, महूँ जानो नहीं, कदे टेंगना, कदे खोक्सी मछली, सॉरी, सॉरी, माई मिस्टेक, मैं गलती से बोलत हूँ, खोक्सी मछली बनत हे। त आज ओकर रेसिपी वीडियो शूट कर लेत हूँ, ओकर रेसिपी दूहूँ अपन संगवारी मन ला अइसे कहिके, अउ मोर आज के ब्लॉग भी हो जाही करके संगवारी हो, है ना। अभी मैं हा एदे बाड़ी डहान खड़े हूँ, एदे जैसे आप मन हा देख सकत हो, एदे अपन केरा बाड़ी में। अउ काहे ना आंगन में ना मेहमान मन बैठे हे, मेहमान आहे ते बड़े पापा मन बैठे हे, अंशु के पापा सन में। त मैं इति आ हूँ अपन वीडियो शूट करे बर संगवारी हो, ठीक है। संगवारी मन से अनुरोध है कि आप मन अगर मोर चैनल में आथो, कॉमेडी वीडियो देखथो, त मैं कॉमेडी शॉर्ट वीडियो अउ ब्लॉग वीडियो दोनों बनाथो संगवारी हो। त अच्छा अच्छा अउ नवा नवा वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेना, बेल आइकन ला जरूर दबाना याद से। चलो शुरू करथन आज के ब्लॉग वीडियो खोक्सी मछली के साथ, रेसिपी वीडियो के साथ। चलो ठीक है। संगवारी हो देख सकथो, ए हरे खोक्सी मछली, ये दे वजन में लगभग आधा किलो। अउ एला बनाए बर ए डहान ए दे चार ठन प्याज ले हूँ, चार ठन हे प्याज ह, दू ठन हरी मिर्ची, छोटा से अदरक, अउ ए दे कुछ लहसुन अउ तीन टमाटर। टमाटर में बनाहूँ, मेथी ले ले हूँ संगवारी हो, है ना, ए दे बहुत अकन, काबर अभी मेथी के सीजन चलत हे ठंडी के, त तेज पत्ता वगैरह नहीं डालों करके मैं मेथी ले ले हूँ। अउ ए डहान ए दे दाल ह बन के रेडी हे, प्रेशर भी खत्म हो गे, उरक गे। एती मोर भात हे दे चुरत हे, डबकत हे ना। ओकर बाद एमे अभी हल्दी मिर्ची मिलाहूँ, फिर ए दे एती के गैस खाली हे, ए डहान पकाहूँ। ठीक है संगवारी हो, बने रहो ब्लॉग वीडियो में अउ सीखो मोर से कोतरी मछली बनाना। इससे मिस्टेक, कोतरी मछली ना, खोक्सी है, खोक्सी। मैं भारी कंफ्यूज हो गया, खोक्सी मछली हरे। ए डहान देख सकथो संगवारी हो, ए मछली में मैं हा हल्दी डाल ले हूँ आवश्यकता अनुसार। अभी तलने से पहली हल्दी डाले हूँ, ओकर बाद थोड़ा से नमक डाल दे हूँ, अपन स्वाद के हिसाब से, कम ज़्यादा मत हो अइसे कहिके, काबर अभी रस बनाबो वहू में डालना है। त ओकर बाद ना ए दे हल्दी अउ नमक ला डाल दे हूँ। ओकर बाद ए देख सकथो मैं कैसे मिक्स करथों तेला, मैं बड़े मछली होए चाहे छोटे, अइसने मिक्स करथों संगवारी हो। ओकर बाद एती कढ़ाई ल चढ़ा दे रहे हूँ तेल डाल के, है ना, गरम करे बर। त धुआं धुआं गरम होइसे ना, ओकर बाद ए दे मैं हा खोक्सी मछली, मैं बार बार मिस्टेक होथे मोर से, है ना। त ए दे जैसे आप मन ह देख सकथो, मछली ला डाल दे हूँ, छोटे मछली कहूँ तब ठीक रहिगा। उसन में मैं कंफ्यूज हो जाथों खोक्सी मछली ऐसे कही कही के। त ए दे ओला तले बर डाल दे हूँ, जैसे आप मन ह देख लेथो, देखत हो, है ना संगवारी हो। ओकर बाद ना ए दे मैं हा मछली मन ला पलट ले हूँ, देख देख के, कदे कदे सेकाहे, कदे नहीं सेकाहे, तेकर हिसाब से, ताकि आगे पीछे अच्छा तरीका से लाल हो के सेका जाए, ऐसे करके। ए दे संगवारी हो, बने तला गे हे मोर हिसाब से। तहने दे तले के बाद एला निकाल ले हूँ दूसरा वाला प्लेट में, है ना। ए दे तीन ठो बाँच गे हे, जल्दी निकाल लेथों एला। तले हुए मछली ला निकाल लेथों प्लेट में। यह दूसरा नंबर के बैच के हरे संगवारी हो, मतलब दूसरा बैच। ए दे एक ठो निकल चुके हे, यह दूसरा हरे जो तले के लिए डाले हों तेहा, है ना, जैसे आप मन ह देख सकथो। ओकर बाद ना संगवारी हो, ए दे गरम वाला तेल रहिसे हल्का, मतलब ताव ल कम कर दे रहे हों, तेमे दू ठो मैं हा हरी मिर्ची डाल दे हूँ, वैसे चीरा लगा के। वैसे तो पिसी मिर्ची डालना भी है, लेकिन यह इसने मैं डाल दे हूँ ताकि थोड़ा से अच्छा हो जाए चटपटा करके। ओकर बाद ए दे मेथी ला डाले हूँ, एला अच्छा से तरीका से मैं हा धो ले रहे हूँ, धो के बाद काट भी ले रहे हूँ, है ना। ए दे जैसे आप मन ह देख सकथो। ओकर बाद एला थोड़ा से भून ले हूँ मेथी ला। ए दे साइड में गिर गे तेल, हटात रहे हूँ मैं हा, है ना। मेथी ह भुंजाए के बाद एमे डाले हूँ संगवारी हो प्याज, अदरक अउ लहसुन के पेस्ट। थोड़ा से दरदरहा रहिसे, मैं एकदम बारीक नहीं पीसे रहे हूँ एला, एकदम बारीक पीस देबे ना ते वाला अच्छा नहीं लागे ऐसे कहिके, है ना। तो थोड़ा से दरदरा पीसे हूँ, तेला डाल दे हूँ प्याज, अदरक, लहसुन के पेस्ट कही सकथो, है ना संगवारी हो। प्याज ह भुंजाइसे ओकर बाद एमे पीसे हुए टमाटर डाल दे हूँ। एकर से काहे ग्रेवी अच्छा बनही ना, पीसे हुए टमाटर डाले से, है ना। ओकर बाद ओहू ला एदे मिक्स कर दे हूँ, जैसे सब करथे, आप मन देखत हो वैसे मिक्स कर दे हूँ। अउ संगवारी हो, एक बात अउ बताना चाहत हूँ, मोर कढ़ाई लग के बारे में मत कहू है, कमेंट मत करहू है गलत वाला। काबर के ना मोर कढ़ाई है ना तेल तेलई वाला हरे, एमे बड़ा पूड़ी रांधथे त इसमें तेल वाला कढ़ाई हरे, त है ना एकदम करिया हो गे हे। एला मांजे बर ना पीताम्बरी लहूँ, अच्छा घस घस के मांजहूँ तब बने चमकही, है ना, ओकरे सेती ह करिया हो गे हे, त मत कहू है संगवारी हो। तहन एदे मैं हल्दी पाउडर डाल दे हूँ। नमक डाले हूँ। हल्दी पाउडर डाले के बाद नमक और ओकर बाद थोड़ा से मिर्ची पाउडर, लाल मिर्ची पाउडर, है ना संगवारी हो। ओकर बाद थोड़ा से हे डाल दे हूँ धनिया पाउडर। ओकर बाद एला तीनों ला मिला के, तीनों चारों ठन ला मिला के हल्का से पानी डाल दे हूँ, ताकि मोर मसाला जले मत, ऐसे करके। और एदे मिला दे हूँ, एकन अउ पानी डाल दे हूँ हल्का से। एदे देखो संगवारी हो, मोर मसाला भुंजा गे हे, मछरी के मसाला ह तेल छोड़त ले। ओकर बाद ना एमे पानी डाल दे हूँ, कतना मोला रसा रखना हे, कतना हे रखना हे, काबर के अभी दोपहर के खाना हरे ना, अउ दाल भी बने हे संघरा, त उतना ज्यादा मैं ह ना नी रखे हूँ रसा रसा वाला। अउ मेहमान भी आए त थोड़ा चपचपा टाइप से ऐसे बनाहूँ, ऐसे करके। एदे संगवारी हो, पानी ह, रस ह उबलत हे। अब एमा डाल दे हूँ मछरी ला, खोकसी मछरी ला। ओकर बाद ना ज्यादा चलाए नहीं हूँ, हल्का से बस मिला दे हूँ, नहीं ताकि मिक्स मत हो जाए, हे मत हो जाए कि गिधियाए मत, ऐसे कहिके ना, एदे हल्का से, ज्यादा नहीं चलाहूँ, थोड़ा थोड़ा चला दे हूँ चम्मच। एदे संगवारी हो, मोर मछरी सब्जी ह बन के तैयार हे। मैं एक बार रसा ला चेक कर लेथूँ, कतना रखना हे गाढ़ा तेला, है ना। अब मोर वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, आज के मोर रेसिपी वाला व्लॉग वीडियो हो, त लाइक शेयर कमेंट जरूर कर देना। अउ फेसबुक वाला भैया भाई बहिनी मन ह फॉलो जरूर कर लेना। अउ रील्स वीडियो बनाथों, तहू मोला फॉलो कर लेना, है ना। अउ कमेंट करे करो, देख के बहुत अच्छा लागथे मोला। एदे जैसे देख सकथो, ज्यादा उतना रसा नहीं है, चपचपा असन हावे, है ना संगवारी हो। मैं धनिया के पत्ती डाल दे हूँ, एकर से खुशबू अच्छा ही, ऐसे कहिके गार्निशिंग करके। अउ थोड़ा से ना मैं ह गरम मसाला डाल दे हूँ लास्ट में। धनिया पत्ती ला डाले के बाद संगवारी हो, ओमे ना मैं ह थोड़ा से हे डाल दे हूँ, एहा गरम मसाला हरे जो डालत हों ते ह, वो कदे करा साइड में रखाए रहिसे त ओला खोजत रहे हूँ। ओकर बाद ना एदे मिला दे हूँ हल्का हल्का हाथ से, ज्यादा नहीं करे हूँ, नहीं तो वही गिधिया जही ऐसे कहिके, है ना संगवारी हो। आज के व्लॉग बस यहीं तक है, मिलथन अगला नेक्स्ट व्लॉग में, ठीक है।